आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। भोजपुरी दर्शन चैनल में आप लोगन के स्वागत बा। यहाँ मुहर्रम मेला में हमन के आवल गइल बा, देखावल जात बा ई चित्र जौन की मर्चवार नेपाल लुम्बिनी प्रदेश के ई तस्वीर है। ई देखी तस्वीर में आप लोगन पायख के देखी, पायख लोगन कैसे झूमे लें और पगड़ी बंधले बाटे। ई लोगन के पहनावा देखी, पगड़ी बा, भूसट बा, लुंगी पहनले बाटे। लुंगी के साथ साथ पैर में कुछ भी ना पहनले बाटे और हाथ में फुलरा लेले बाटे। वो लोगन झूमत बाटे यहाँ, जहाँ की मुहर्रम के मेला लगल बा। ताजिया यहाँ एक किनारे से लगल बा। कि स्थान के लोगन करबला कहेला। गांव में ऐसन प्रचलन बा, ऐसन रीति रिवाज बा। ये बहुत पुरान रिवाज बा। यहाँ हसन हुसैन के कहानी से संबंधित ई मुहर्रम के मेला बा, जौन कि इस्लामिक संबत के एक महीना है। और ये मेला बड़ा उत्साह से हिंदू और मुसलमान लोग भी मनावे लें। तो यहाँ देखिए करबला के सीन बा, जौन कि एक मर्चवार के बा, कोटई माई गाँव पालिका वार्ड नंबर 4 बैरघाट के। यहाँ झूमे वालन के यहाँ दृश्य। देखिए खूबसूरत पोखरी के किनारे कितना बड़ा ताजिया के जुलूस बा। नर्चवार के ई बहुत बड़ा मुहर्रम मेला लगला। यहाँ मेला के साथ साथ यहाँ धौसा बाजा के प्रदर्शन भी होला। और ताजिया के एक लाइन से यहाँ करीब 200-300 से ज़्यादा ताजिया बा। देखिए झूमे वाले लोग पोखरी तालाब में हाथ गोड़ धोत बाटे। अच्छा रुकल बताएं आपके अपन मैंने परिचय दिया जा। आप झूमल जाता है मुहर्रम के उपलक्ष्य में, मतलब ऐसे झूमले से आपका का बारे में उद्देश्य, मतलब ये परंपरा कैसे बा, एक बारे में कुछ बतावल जा। बाबा दादा सब करत चलिए लाने वही हिसाब से हम लोग के जैसे पहले बारे जैसे धर्म माना थे वही हिसाब से हम लोग के धर्म मानल जाता है। अच्छा, कितना साल से आप पायक बनल जाता है? हमें लगभग 13 साल हो गए। 13 साल से पायक बनल जाता है। अच्छा, पायक बनने में का करे पड़ला, कौन कौन काम, मतलब अब जोने दिन पायक रहे के जोने दिन बाबा चौके जाला वहाँ दिन के का कहना सारा दिन उपास बगैर दाना पानी के रह के रहा। शाम के बगैर मतलब शाम के खाना खा के सब बांध के सब जाए के रहा। सब ऐसे सब रात भर घूमा, दिन भर घूमा, इतने समय यहाँ आके जाके छुट्टी मिला। आपका नाम और पता बताओ जा। हमारा नाम वीरेंद्र कुर्मी हो, बैरघाट गाँव। अच्छा, ये बताओ जा पायक में जैसे यहाँ जो नहीं खिलावे ले, पूजा पाठ करवावे ले, मतलब मुस्लिम रहे ले और ज़्यादा लोग मतलब इनमें हिंदू बाटी, ये में ये कैसन लगा ला, ये मुहर्रम त्यौहार कैसन लगाता है? जैसे कि हिंदू मुस्लिम में हमें ना देखे कि भाई जो मान्यता बा पहले से आज रीति रिवाज से हमन के चल जाता। जो पुरखा पुर्णिया मैंने दादा मेहमान दिले बाटे तो के पूरा करे भाई। हिंदू मुस्लिम से हमें कौन मतलब नहीं बा। अपन परिचय दिए जा भाई। हमारा नाम सुखई हरिजन, बैरघाट 4 कोट। अच्छा, मतलब बताइए पायक में जैसे पायक के पहनावा का होला, खास करके उनके वस्त्र कैसन रहे के चाहिए? यह सेम और लुंगी ये हो। अच्छा, तो घर के अनाज आप लोग इनके नहीं खाए के रहा कि का? घर के अनाज खाए रहा सिर्फ शाम के रोजा खोले टाइम रोजा व्रत भी रहा जाला, रोजा भी रहा जाला। हाँ। अच्छा, लास्ट में यहाँ जो नहीं फकीर लोग पूजा करवावे ले, मतलब ये कैसे करवावे ले, का होला है? देखे जौन में झुमावे ला हमन के का पहले ओके अल्लाह बा सुलगवई है तो के बाद ओके दौड़ावे ले
दौड़े पर घुमावल हमारे पर छुट्टी दे तो कौनो गीत उत भी गावेला नहीं गीत नहीं गावल लेडीज लोग गीत ये सब नमाज पढ़े। अच्छा ये तब बताओ तो मुहर्रम में जैसे ये मुसलमान लोग ज्यादा झूमे वाले बाटे कि हिंदू लोग ज्यादा बाटे? हिंदू लोग ज्यादा बाटे। तब आजकल हिंदू और मुसलमान दोनों रूप से दोनों जनी संयुक्त रूप से मनावे ने बड़ा बड़ा बढ़िया मिलाप रहा दोनों एकदम। चलो